उरीद दार दिस, इतना खुश होगे महाराज हा, गरीब रहा। धन्यवाद करिस, वही सब कथे, "महाराज जी, महाराज जी, का आज बरा खाना हे, आज बरा खाबो।" त दार का, "इधर लाने।" त मंगइया आही तेला आधा किलो देथस, उरीद दार देबे ते, दार चाउर देबे त आधा किलो दे देबे, एक ठोमा दे दे रहा हे। कहाँ हे दार? ये दे दार। अउ मैं नहाए जात हों, मोर आत ले बरा रांध के राख। बोलो दुर्गा मैया की जय हो। अब एक ठोमा दार वो फिजोइस, त बरा रांधना रथे त दार ला रात किन फिजोत हो। त तो फिजे रथे त बिहनिया किन खसर खसर पीसबे सील ले। आजकल तो मिक्सर मिक्सर निकल गे। हाँ, पहिली बरा खाना हे मतलब 2 घंटा ल दाई मन के बूता बाढ़ जाय। सील लोढ़ा वाला पिसाई चले अउ मस्त खसरा बरा बने। बोलो दुर्गा मैया की जय हो। दर दर। मिक्सर में तो एकदम चिक्कन हो जाथे। बरा धुन भजिया के। बोलो भागवत भगवान की जय हो। अब सानिस वो त नान नान, नान नान, टोटल बरा के ठन बनिस, के ठन बनिस। अब वो बरा ल कइसे रांधे हे सुनत रह, तेल नइ हे, करही में अइसे ढार के अइसे छोड़े वाला। तावा ल मढ़इस अउ तेल ल चुहाय गरीबी, अउ बरा ल अइसे सेंके जर जर के रांधिस। महाराज नहा खा गे, महाराज जी चुर गे, चुर गे, बइठ खाय। महाराज बइठत, आज बरा खाना हे, अइसे कहा। अतकी कन दार, लेकिन गरीबी में देख, ओतकी मन ह संतोष। हे भगवान, भारी दिन में बरा खाय ल मिली, आज बरा खाना हे, जल्दी लान ना। बड़े जान स्टील थारी अउ दू ठन बरा ल निकालिस महाराजिन अउ लान के महाराज कर। महाराज देखे, "ये का हे वो? बरा हे।" "त कइसे देथस?" "थारी म देथंव।" "त मैं दार लाने रहेंव।" "के ठन बनिस बरा?" "पांच ठन बनिस कि।" "पांच ठन। त मोला कइसे दू ठन देथस?" "कतका कल्लई हों, दार ला फिंजोय हों, पीसे हों, जर जर के रांधे हों, त मैं तीन ठन नी खाहूं।" पंडित भड़क गे, "मैं दार नी लानतेंव, ते कहां के बरा खाते रे? मैं तीन ठन खाहूं।" "वाह, मैं तीन ठन खाहूं।" बरा हे पांच ठन दाई हो, महाराजो कहय तीन ठन, महाराजिन कहय तीन ठन, तीन ठन के चक्कर में दूनों मच गे। महाराज कथे, "महाराजिन, कइसे पारा के मन सुनही त अलकरहा हो जाही वो, हमन कभू झगरा नी होन, त कइसे करबो? बरा त पांच ठन हे, तहूं तीन ठन कथस, महूं तीन ठन, त कइसे करन?" महाराज कथे, "एक ठन अक्कल बतात हंव, एक दो तीन कहूं, वो चुप होना हे। जे पहिली गोठिया डारही ना, जे पहिली गोठिया डारही, ते दू ठन खाही, अउ जे चुप रही ते हा तीन।" वहू बरा लान किहिस, तीन ठन अउ भीतरी डाहन हे, तहू लानिस, थारी में पांच ठन बरा माढ़े हे। ओ पार महाराजिन, ए पार महाराज, एक, दो, अउ दू झन आघू में इसने बइठे रबे, अउ अइसे देखत रबे, त हांसी लागही। महाराजिन ह अंते ल देखे, अब महाराज ह तक अंते ल देखे, बरा ठन ठन ले जुड़ा के, न ये गोठियाय, न ओ गोठियाय, नी गोठियांव। काबर? जे गोठियाही ते दू ठन खाही, मोला तीन ठन खाना हे। वइसने करत करत रात होगे दाई हो, अउ रात होइस तहां रात किन काला बइठे रही हो, महाराज जाके खटिया म सुत गे, महाराजिन तक सुत गे, बरा माढ़े। रात भर अब पोहातिस तहन दूनों झन के नींद खुल गे। त महाराज सोचे, उठहूं तहन कहीं न कहीं बहाना कोठिया पारहूं त सुते। महाराजिन तक सोचिस, महूं नी उठों, दूनों दूनों सुते हे, कपार देवा हे। गांव के मन कथे, "एक घर के महाराज अभी कइसे नी जागत हे, इकर घर तो बड़े मुंदराहा ल जाग जाय, घंटी वंटी बाजे के चालू हो जाय, चलो, चलो, चलो।" पारा के मन आइन, खटखटाइन, "महाराज, महाराज।" चिट करेन पोट काबर, जे गोठियाही ते दू ठन खाही। न महाराजिन, चिट करेन पोट, जे गोठियाही ते दू ठन खाही। तुंहर दहन चाय आत हे, चुस्की मारत रहव। हाँ, बोलो भागवत भगवान की जय हो। दू ठन चैली, अउ चैली बांधत हे। चलो जल्दी चैली वैली बांधो, तहू ल सुने मन दुनो दुनो, फेर नी गोठियाय, काबर जे गोठियाही ते ह दू ठन खाही कहन वो। बरच के लालच में दू ठन चैली बंधा गे, एक ठन में महाराजिन ला जोर दिन, एक ठन में महाराज ला। अउ बोहिक लेगत मसान गड्ढा, राम राम, राम राम। तभो ल नी गोठियाय, काबर जे गोठियाही ते ह दू ठन। मसान गड्ढा में लेगिन। सात भांवर किंजारिन गड्ढा खनी। तभो ल नी गोठियात हे, काबर जे गोठियाही दू ठन खाही। सात भांवर किंजार के दू ठन गड्ढा खना गे, उतारिन। कोन ला पहिली उतारा जाय भइया? महाराज ले पहिली माटी देबो भइया। ओ महाराज सुनत हे, तभो ल नी गोठियाय, काबर जे गोठियाही ते दू ठन खाही। ओ बरा के लालच देख, महाराज ला धरिन चैली ले, अउ गड्ढा म सुता दिन। तभो ल नी गोठियावत हे, काबर जे गोठियाही ते ह दू ठन खाही। चलो भइया, माटी दो एक एक मुट्ठ। सब झन कले एक एक मुट्ठ देत रही जी, पांच छह झन मेंगा करो, तहां रापा म तीरो खबा खा खा। महाराज कथे, इतने में मैं दू ठन के चक्कर में पूरा पटा जाहूं का रे? अउ सही में मुट्ठी मुट्ठी माटी गिरइन तेला सही रापा वाला झेलइन त महाराज कथे, मैं जियत हंव दादा। अब गड्ढा ले उठ गे, गड्ढा ले उठिस तहां सब आदमी अभी कर रही, महाराजिन वाला चैली वहां करे। एती महाराज गड्ढा ले उठिस, मैं जियत हंव। ओती टंग ले महाराजिन उठ गे चैली। हाँ, ते दू ठन खाबे, मैं तीन ठन खाहूं। माटी देवइया मन के, एमन तो गिनत हे भइया, एमन तो गिनत हे। ओए दू ठन कथे, ओ तीन ठन। जियत भूत लहुट गे कि कस भगई भागे माटी देवइया मन, अस भगई भागे, अस भगई भागत हे। अब ये दुनों दुनों पीछू पीछू आत हे, रुकोन गा, रुकोन गा, रुकोन गा। आते हैं रुकही। पल्ला। त ओ मसान गड्ढा के रद्दा में एक झन सेठ घोड़ा में सामान बेचे ल जाय अउ बेच बुचा के पइसा धर के आय, अउ ऊ करा चूल्हा बना के रांधत रहय, अउ घोड़ा ला खिली ठेस के डोरी म बांध दे रहय, अउ आगू ल फूंकत हे सेठ, अउ सब दउड़त आइन, "भागो, भागो, भागो।" ओ सेठ कथे, "का होगे? का होगे?" "तोला जीना खाना हे त भाग, दू झन कुदात हे, गिनती गिनत हे, दू ठन खाबो, तीन ठन खाबो।" हाँ, ओ सेठ आगी फूंकई ल छोड़िस, अउ घोड़ा म बइठ के घोड़ा ल खेदे गा, अउ खीला ठोंस के बांधे हे, तेला नी छोड़े, अउ घोड़ा म चघ के घोड़ा ल मारे, घोड़ा म चघ के घोड़ा ल मारे, घोड़ा चिहो कस के परिस, घोड़ा के दिमाग खराब, खीला सुद्धा तीरिस डोरी ला, अउ जब भगई भागिस, त टीप में बंधाय रहय ते खीला उतके, अउ वो सेठ ला दनाक ले परे डोरी लंबा। सेठ कहय, "बचाव दादा, मोला पीटत हे का?" ओकरे खीला ओला पीटत हे। ले दे, ले दे, बस्ती भीतरी आइन त सियान मन ल हिम्मत आइस। सियान मन कथे, "रुको, बस्ती म आगेन, अब खा नी डारे।" आइन त ये मन आगे, "हमन जियत हन ददा, मत डर्रा।" "त तुमन जियत हन त कार मिटकाय रहे हो?" तब बताइन, "पांच ठन बरा के सेती हमन शर्त होय रहेन, जे गोठियाही तेहा, गोठियाही तेहा दू ठन खाही अउ चुप रही ते तीन ठन, ये पांच ठन बरा के सेती हमन पटा जाय रतेन ददा। कहाँ हे वो बरा?